कल काम करे ना आइलू आ फोनो ना कैलू। दिन भर बैठ के इंतजार कैनी हम। हमारे ये काम बका कि बैठ के दिन भर इंतजार करत रही तहार। 2 दिन काम कैला ना भइला नगे मारल शुरू कर देलू। ए दीदी दीदी कल हमार माथा दुखात रहे, इहे से काम करे ना आईनी। तो दवाई खा के ना आवेला। चल अच्छा से काम कर। रोत का है बारू? वो बाहर से कारा है, दिल के लेकिन अच्छा है। हम अपना ला नहीं रोत, हम तो ई सोच के रोत नहीं कि हम 1 घंटा खाती आइला तो दीदी हमरा के इतना टॉर्चर करेली। रउआ तो पूरा 24 घंटा रहिला साहब, राउर का हाल होत होई। एगो हमनी के जमाना रहे कि अकेले हम सारा काम कर लेत रहनी, 20 आदमी के खानो बना लेत रहनी। तहरा 3 आदमी पर दाई नौकर लगता। इ देह चोरई के हदे नु बा। तब मम्मी जी एगो काम करतनी, काम वाली के हटा देतनी। जब पहले रउआ 20 आदमी के खाना बनाइए लेत रहनी तो 3 आदमी के खाना बनावल रउआ ला कौन बड़का बात बा। रउआ तो ऐसे ही बना लेम, एहू बहाने पैसों बाची। मम्मी जी आ गई नी, आई यही राउर गोड़ दबा देतनी। थक गइल होखे घूम के। कनिया तू कितना अच्छा बारू, कितना हमार सेवा करेलू, कितना हमार इज्जत करेलू। यही जब मिसराइन के पतोह बिया न सेवे करेले न इज्जते करेले, बेचारी रुवत रही हो। मम्मी जी मिसराइन के पतो हुनकर काहेला सेवा करी हन? उनका भी का बा? न धन बा, न जमीन बा, न उनका पेंशने मिलेला। रउआ के 5 दिन से कहत बानी गीजर खराब हो गइल बा, बनवा दी। रउआ बानी के बनवावे के नामे नहीं खिले। कल बनवा दे। जल्दी से बनवा दी ना, हमरा नहिला 5 दिन हो गइल बा। वो सोची कि तू इतना महकत काहे बारू? का कहनी? महकत बानी। हेलो, तू चल गइल बारू नु त हमर मन नहीं के लागत। काहे? रउआ तो हमरा से लड़त रहनी, कहनी कि हमरा कोनो फर्क ना पड़ी, जा तू नहीं है रहू। हम अपना मन से तरह से ना लड़नी, हम तरह से बहुत प्यार करेनी। उ तो हमार माई सिखा देवेले, ऐसे तरह से लड़ लेवेनी। अब से माइयो सिखाई नु तो हम तरह से ना लड़े। तू आ जा। अच्छा ऐसा बात बा, ठीक बा हम आ जातानी। ठीक बा। अब का भइल बाबू? आवतिया, अब हमनी के कोनो काम ना करे के पड़ी। चलो तनी झूठे न बोले के पड़ल, मान गइल नु। बाप रे बाप, खटत खटत हमार हालत खराब बा। तरह से बार बार कहे नी कि भीड़ के दिन में ओकरा से लड़ाई मत करो, सब काम हमरे करे के पड़ जाला। हेलो हाँ हेलो। हम सब सुन लेनी कि रउआ दोनों जना माई बेटा मिल के का प्लान बनाओ तनी लोगी। अब तो और 6 महीना ना आएम, रही लोगी अब। देखो 2 मिनट के अंदर मगर यहाँ चाय ना आइल ना तो हमरा से बुरा कोई ना होई। हमर बाबूजी से जवन 10 लाख रुपया दहेज में लेले रही ना, वो हमरा के अभी दी। हम रउआ संगे ना रह, हम रउआ बात बात पर हमरा के धमकावे नी। अरे बाबू हम तो मजाक करत रही, तू बात बात पर रोवे लागलू। तू हे जाओ बैठो, हम चाय बना के लाते। तू बैठो। पैसा के नाम सुनते ही ना मस्का लगावे लागलो। बात में ना फंसना। रउआ तो कहत रही कि शादी के बाद भी हम तोरा से बहुते प्यार करम। हमारा का पता रहे कि हमार बियाह तोहरे से होई। वाह चाची जी, नया सोफा किन्नी हो का? बड़ा अच्छा लगता। हाँ आओ बैठो, लेकिन अपन घर मत समझिए, ठीक से बैठिए। ऐसे काहे कहता नहीं चाची जी? हम तो सब कोई के यहाँ जानी तो लोग कहेला कि अपन घर समझो, और रउआ कहता नहीं कि मत समझो अपन घर। तारा के कह देम नु कि अपन घर समझ, तो यही जब पसर जेबू तो हमार सोफे टूट जाई। ए जी, चुड़ैल सब खाली राते में काहे दिखाई देली सन? काहे के दिन में मेकअप लगा के रहली सन।